लोक हमार गुरुबंधू भागवत महाराज खुरामपूर, सिद्धेश्वरेर विनोद महाराज, ओनूर नंतर ए भारत महाराज सोनापूर। सोनापूर आणि बामणी तांडेर रामेश्वर महाराज आणि ओनूर सातोसात वामन महाराज संक्राळकर। थोडा इको कर ना, आवाज जरा गेलेला आहे। एन कच भगवान आज आसो सवार कसो, ए जीवनेरो छेनी भरोसो। कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा। भगवान पवित्र परमात्मा शिवा भा चलेगो, प्रभु राम चलेगो, कृष्ण भगवान चलेगो। एन कच शिवा भाया, रामराव बापू, आपण कचा मरण कशा प्रकारे रोच? प्रभु राम गोकुळेम जन्मो, मथुराम निधन वियो। सेवा भाया सुवर्णकोपाम जन्मो। आणि ये हमारे पोरारे आणि ओयरे यपर समाधी भी, रामराव बापू पोरियागड जन्मो आणि मुंबईम निधन वो। मनख्या जत जन्मच वत न मरी चाहे, कारण साधू संतेर लेख छ। पच भगवान जन्मेन तो घालोच आपणेन, पचे जन्म मरणेती आपणेन कीर्ती काय करेच, हाय मनख्यान कळच। कारण मान 30 मिनिटेर चान्स छ, वेळेर बंधन छ, भगवानेन चालती वेळे मी धावा करूचू। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। योगानंद महाराज की जय। बोलो रे भाई सब संत की जय। दोन हाक मारो सगुणामा वे आले। दोन हाक मारो सगुणामा वे आली। हाक मारू शिव। थोडा डिमज आरोच, ठीक छ, धन्यवाद छ भगवान। पेलो नमस्कार लाऊडस्पीकरेन देणो लागच आणि दुसरो नमस्कार यूट्यूब चॅनलेन। हा। कारण की लाऊडस्पीकर जर बरोबर जर तो कार्यक्रम सिद्धी जावच आणि यूट्यूब चॅनल जर आछो रो तो सारी जगेम प्रसारण वच। आवा। तो भगवानेन प्रार्थना करा। हा। याडीर बाप चलेगो। आव रे। बापू, हा। जना 11 तारीखेन भंडारेन कार्यक्रम रा हमार केशव मामा फोन किदे। हा। हमार सके मामा ससर लागच। आव रे। पछ हमार नामदेव हाय हमार साळो लागच। हा। तो फोन किदो ओर मोबाईल परती। हा। बेनोई तमेन आणू लागच। हा। तो हमन हाव के दिने। हाव। परंतु दुसरे दन काहीतरी कारणास्तव हा। वात हेगी। हाव। बापू के लागो हमेन थोडा मुकाबला लागच। म को मन मुकाबला रे काही हाय नी। आवू नी म। हाव। तो ठीक छ के लागो हमेन महाराज मळगो। महाराज मळगो केर बादे म महाराज मळन म एखादी कोणी के दिने। पण नामदेवेर फोनेती काई म आसको कोनी। पण हमार उत्तम मामा, ओ केलागो तार डोकरा कन फोन द, तार डोकरान बोलाचा, मार बाबान बोले वो, केलागो, अब एकना कोनी कितनी तो कोनी, पण शेवटेर मारे मामार बोल मने एकच को। हाव रे। नामदेव, हा। तोन आणू लागच। हा। म मामान ओतरा शब्द बोलो आणि मामान कोनी के दिनो। हा। भगवान, हा। वो टाइमेन हम आये कोनी जको खूप आनंदेर वाते की नीरू बापून बोलो म। हा। बापू जाऊ कोनी? हा। कोनी कितनीच केलागो, जो मत केलागो। हा। जो मत केर बादे माई, हा। म आयो कोनी। हा। ओ बापूर हमार अतराज बोल शब्द वेगो। हा। कारण भगवानेन प्रार्थना करूचो बापू, हा। ओन आछो जागा द, आछी जागा केर तो आपणो कर्तव्य छीच। आछी जागा भगवान, हा। रामराव बापूर सवाशेम रेवाळो, नीरू बापूर सेवा करेवाळो, बाबूसिंग बापूरे चरणेम लोळेवाळो बापू, हा। नायक वेगो नगरीरो। अरे कोना कोना माई जत जायनी गाडी वत नेजान पुचावाळो हमारो बापू, हा। ए खरोखर नायक वेगो नायक। कारण कच गडपोरा, गडपोरा गोरूर काशी। गडपोरा, गडपोरा गोरूर काशी। भीमा नायकेरो बाळ रा सेवा। नाने मोठेन देगो दुआ। बाल ब्रह्मचारी, बाल ब्रह्मचारी बेटो रासी। भगवान की। हो, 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 हो। का ध्यान करायचा? अरे, रामावतेर खुळेन आजमायवाळी लोक छ। हा। आज बी देखाचा नीरू बापूर गाडीम तरी केशव मामा रियच। हावा। बाबूसिंग बापूर गाडीम तरी रियच। रियच। पछ आपण काचा भगवानेरे चरणेम जागा द। हावा। पछ कुणस जागा दे रे गीच? वा। 100 टक्का रामराव बापूर गाडी माई। हा। जागा छ। छ। ए बापून। हा। सेवाभायार पायरीन जागा छ। अरे। पण जेती कच, हा। गडपोरा, गडपोरा। ब्रह्मचारी सेवाभाया अगनिरी जोत। देता भाया सुखारे घराणे माई आत। वा, वा। ओ घराणे मा भारी खुशी। हो, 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 हो। लाऊडस्पीकरवाले थोडा जर आवाज दिला तर आणखीन चांगला कार्यक्रम होत आहे। हा। कारण हे भजने पा एवी सप्रेम देणगी हमार मामा उत्तम मामा राहणार बामणी तांडावनो सामती, हमारे मामा सामती हमार भजन मंडळीन 11 रुपया देमाव, धन्यवाद, धन्यवाद। एनूर साथोसाथ बायनाबाई बंशी राठोड, ये हमारे बापूर मामार भेन, भाई भेनेरो प्रेम, हाई मा भजन बोलेच वाळूच, पण हाई भजन पूर्ण वेजार बादे उन सामती 25 रुपया देमाव, धन्यवाद, धन्यवाद। पताबाई राजाराम जाधव, ये बापूर भेने सामती 25 रुपया। मालूबाई विष्णु राठोड, हमारे सासू सामती हमारे भजन मंडळीन 25 रुपया। पिकूबाई बाबूराव राठोड, ये बापूर भेन म्हणजे हमारे सासूच, उन सामती 25 रुपया देमाव, धन्यवाद, धन्यवाद। बापूर चारी बेटी सामती, चारी भेने सामती हमार भजन मंडळी देमाव, धन्यवाद, धन्यवाद। करन कच गडपोरा, गडपोरा गोरूर काशी। सहत बरोबर रामावत कुळेमा। पूरो आयुष्य बिता धुळी बाळेमा। ओ घराळेमा भारी खुशी। वंदन छ। अरे, गेले ते दिगंबर। आव रे। चलेगो बापू। आवा। आपणे माईती चलेगो। पच चलेगो करन भगवान, ए सेवा भाया, हाई तारो दास आयच। आवा। तारे ताणी येन पूचा। करन हमारे मामा, हमार प्रेमदास नायकेर मामा, हमार भी मामा नेहरू बापू टीवी चॅनल सुभाष आडे नानशी करून सामती 21 रुपया दे माव। धन्यवाद, धन्यवाद। पंजाब मदन चव्हाण छोरा, ये हमारे साळे सामती 51 रुपया दे माव, धन्यवाद। रुक्मिणाबाई पंजाब चव्हाण बोडी, उन सामती 21 रुपया। विठ्ठल रेखा राठोड खडकी, उन सामती 11 रुपया। सुमित चव्हाण पोतो, उन सामती 51 रुपया। सचिन चव्हाण पोतो, उन सामती 51 रुपया। ज्ञानेश्वर चव्हाण पोतो, उन सामती 21 रुपया। सुमित चव्हाण पोतो, उन सामती 21 रुपया। सुमित चव्हाण पोतो 21 रुपया। रितेश चव्हाण पोतो, उन सामती 21 रुपया। अमर चव्हाण पोतो, उन सामती 21 रुपया। धीरज चव्हाण पोतो, उन सामती 21 रुपया। चलेगो पोतो, चलेगो दादा। बापू चलेगो। बापू चलेगो। बापू छोडगो। चलेगी मूर्ति, रेगी कीर्ति। करन रोवा पोते। बापू चलेगो। 30 तारीख दन शनिवार। सुनो करगो बापू घर। बापू चलेगो। बापू छोडगो। बापू चलेगो, घरदार लार ठालो करगो। हाव। अरे, असे भजन जर बोलो तो खूप काही टाइम लागच, पण नामदेव भाऊ जोरच लारती। करन ए सेवा भाया। कुण किये बापू पतो, हरद करन रोवा पोतो। कुण किये तारो पतो। कुण किये तारो पतो, हरद करन रोवा तारो पोतो। कुण किये तारो पतो। कुण किये तारो पतो, हरद करन रोवा पोतो। कुण किये तारो पतो, हरद करन रोवा पोतो। कुण किये तारो पतो। घरदार छोडन। ए भाई। घरदार छोडन। वा, वा। जाव बापू बेटीन भेटेन। ए बापू, हा। कुण कियालो तारो पतो आब? हरद करन रोज पोती पोतो। ए याडी, बापू चलेगो, टिकलीर शोभा चलेगी। ए मैया, बापू चलेगो, बापू फेर होटो आए वाळो छेनी। चलेगी मूर्ति रे। तुझको आधार याडी बेटी रोरा। ए बापू सुनो आधार रे, तुझको आधार। ए याडी बेटा रोरा। ए बापू बिना सुनो आधार। तुझको आधार याडी बेटा रोरा। ए बापू बिना सुनो आधार, तुझको आधार। ए याडी बेटा रोरा। ए बापू बिना सुनो आधार मेरा। तुटगो आधार आज भाई बेनेरो र। हा। याडी बेटारो। याडी बेटारो। हा। पछ आधार तुटगो अब। बापू बिना सुनो आंगणो। सुनो लागच मायरो याडी। हा। प्रत्येक सणेन बेटी आवले। ए भाई। बेटी न जावले बाप। अर्ज करन रोवा मने मने मारा। बोल, बोल। कुण आयाले ना हो। ए तुझको आधार याडी बेटारो। ए बापू बिना सुनो आंगणो, तुझको आधार। ए याडी बेटारो। ए बापू बिना सुनो आंगणो। राजू मामा पिंपळगाव, ए हमारे मामा ससरेरो साळो, ओनु सामती 101 रुपया देमाव, धन्यवाद, धन्यवाद। के तो खूप काई छ, परंतु भगवान हाव। वेळेर बंधन छ। हा। ए सेवा भाया, हाव रे। ए सप्रेम देणगी आई हुई। हा। मोहन प्रभु चव्हाण, हाव। ये हमारे मामार भाई, ओनु सामती 11 रुपया। हाव। कमलाबाई मोहन चव्हाण ओनु सामती 11 रुपया। हा। नारायण मोहन चव्हाण ओनु सामती 11 रुपया। हा। शालू नारायण चव्हाण बोडी ओनु सामती 11 रुपया। हा। जनार्दन चव्हाण ओनु सामती 11 रुपया। हाव। छाया चव्हाण ओनु सामती 11 रुपया। अश्विन चव्हाण पोती ओनु सामती 11 रुपया। प्रतीक्षा चव्हाण पोती ओनु सामती 11 रुपया। निकिता चव्हाण पोती ओनु सामती 11 रुपया। अस्मिता चव्हाण पोती ओनु सामती 11 रुपया। केशव प्रभु चव्हाण भाई ओनु सामती 51 रुपया, आशाबाई केशव चव्हाण ओनु सामती 21 रुपया, सपना मारुती राठोड ओनु सामती 21 रुपया, आकाश केशव चव्हाण ओनु सामती 11 रुपया, विकास केशव चव्हाण ओनु सामती 11 रुपया। कारण कच, भारी आचो जीवडा विचार कर बापडा। एखाद्याला जमे ना आये वाळा छो। बडा मानल नी रे। ए, भारी जीवडा विचार करे बापडा। ए, तारो तोडा जीवडा लागी जाय गो। मानल नी रे। ए, भारी आचो जीवडा विचार करे बापडा। ए, तारो तोडा जीवडा लागी जाय गो। ए जीवेरो, हा, खोर लागी चाय। लागी चाय। भगवान देखरोच, कुण काई करोच, कुण काई करोच। बस भगवान तो आपण शेपर नजर ध्यान रखाडरोच। हा। कुण पाप करोच, का कुण पुण्य करोच, भगवान हजार आखीती देखरोच। कारण कच, हाते दिवस झालं टाळी, मुखेती रे मात गाळी। अरे वा! भक्ती केली साळी भळी, येर कजा सुरे बरे बोळी। बोल, बोल। मत आडरान वागेरो छोड जरा डोळ। ए, आजोबाला जीवाला विचार करा बाबाला। ए, दारो जीवाला लागी लागो। पिया मार लागी रे, एकादाला लुटे लाया ए वाळा तो। ए, धंदे माई कामचा, मुखे माई नामचा। ए बाई। भजे ना तो रामचा, खतम ज्ञान रामचा। बोल, बोल। ई दीदान चेडी करेनी ये जो। ए, आजोबाला जीवाला विचार करा बाबाला। ए, दारो तोरा जीवाला लागी जागो। जरा मार नानी रे, एकादाला लुटे लाया ए वाळा तो। काळेर तो उडी आपणे छच। हा। पण विचार करा करे आजा। करा। दन रे गे थोडा विचार कर भडा। अरे काळेर चोट छ माथे प। हा। काळाची आवडी। पडे ना जीवा। तो ना सोडवे ना माय बाप। कोई चढावा छेनी बापेन को। सारी तांडो फळन पट्टी करन भगवानेन पिसा देना काचा। फोटो आजो करन आयेवाळो छेनी। पण याडी बाप, हा, दुखेती संसार मांडे, सुखेती कोनी मांडे, सुखेती कोनी। ए मांडे। याडी बापेरो उपकार छे, याडी बापेरो। उपकार। फुल मत रे, फुल मत रे छोरा याडी न बाप। ए फुल मत रे, फुल मत रे छोरा याडी न बाप। ए फुल मत रे, फुल मत रे छोरा याडी न बाप। ए फुल मत रे, फुल मत रे छोरा याडी न बाप। ए 9 महिना 9 दन पेटे मा वगाई। नाडी नाडी रो याडी दूध पराई। जरा ढुल मत रे। ढुल मत रे छोरा याडी न बाप। ए फुल मत रे, फुल मत रे छोरा याडी न बाप। चले गो रे बाप, हरद आव आपोआप। वा रे। याडी बेटी छ, याडी पर तीन बेटा छ। हा। तीन भाई तो ध्यान रखाड़ेच बा। रखाड़े बा। अरे बापेरे बचनेम चालेवाळ। हा। जना हमार मामा केला। हा। ए लोक, हा। इतर जातेर लोक जेवणेन कोनी आते ते बापू घर ले जान दवन। हा। जना बामणी ना ये नाव येती ती नाव। हाव। 75 एम का 80 रे माई, 1975 का 80 माई नाव डुबी ती। हाव रे। जना बापू पाच मनख्यान जिवंत कीदो। हा। पछ मरण एन कच जेवावे पहिली पंक्ती ती मरावे, उमती आपणेन वाटो बाप चले गो। हा। पण कई केर घणे दशा छ रे, कोठाम याडी बाप पडेच। अरे, गौशाळा माई याडी बाप छ। हा। आछो वेगो, मनख्या तो जन्मेन आयो तो मरेच वाळो छ। हा। कारण कच फुल मत रे। फुल मत रे छोरा याडी न बाप। ए फुल मत रे, फुल मत रे छोरा याडी न बाप। ए, बारी वेला ती बारी याडी रा पोसी। बोला। घरे माई लागत सारी उदासी। फुल मत रे छोरा याडी न बाप। ए फुल मत रे, फुल मत रे छोरा याडी न बाप। बारी वेला ती याडी र पोसी। हा। बापे बिना आब रे लाग उदासी। वा रे भाई वा। लड मत रे। हा। याडी बाप सुद्धा। कारण कच तारी माया भारी न्यारी निराळी। तारी माया बापू घणी र मोठी। हा, हा, हा। वसारण करावाळो एके जागे पबाटी। वा, वा। ए, छोड मत रे। हा, छोड मत रे, भला याडी रे बाबा रे। ए, भुला मत रे, भुला मत रे, छोड याडी रे बाबा रे। हम कसा याडी बापेर सेवा, याडी बापेर सेवा, याडी बापेन तम देखो नी, आएगा, आंगेन लगाव, मुतेन लगाव, फेके नी कोई। हा। फक्त हम के पुरता छा। हा। महाराज लोक के पुरता रच। करन भजने बाई सप्रेम देणगी गुंबाबाई मांगीलाल राठोड सामती 21 रुपया, बायनाबाई रामा राठोड सामती 21 रुपया, सीताबाई अशोक राठोड सामती 21 रुपया, यमुनाबाई वामन राठोड सामती 21 रुपया, शीलाबाई गणेश राठोड सामती 21 रुपया, सविताबाई सचिन राठोड सामती 21 रुपया। ए भगवान शिवा बाया, जना मार बापेर ना हमार दोईर बोलणो यो। हा। के लागो, म के लागो बा, केशव मामार फोन आयो छ, बामणेन जावा कोनी? के लागो, पेली आपण जरा डिस्टर्ब वेगो, के लागो, अब जायेर छ कोनी, तार मने ती ठेरा के लागो। के लागो, मामा आवडा बोलो, बापू सोबत फर्याळो फोन तीन तीन वेळा कीधो छ, जाणूच लागच। जना पछ हम सारी मंडळ एक हमारो झिलकरी आयो कोनी, हम दोई बाप बेटा छा, हाई हमार काका छ। ओळख म्हणजे हम देखा छा जना बाप बेटा दारूर भट्टीर जाग लागच, बाप बेटा गंजीपार जाग लाभच। पण धन्य तमारो आशीर्वाद, शिवा मार आशीर्वाद। भगवान भजन पूजन। बोला माता रे, बोला माता रे, बोला याडी रे बाबा रे। ए, बोला माता रे, बोला माता रे, बोला याडी रे बाबा रे। जन्म देनाके। हा। आयचा कशेन अन कररेचा काई? हा। आपण जन्मेन आयचा अन आपण जे नकामे जे भगवानेरो नाम भजेरती हाऊ छोड दिने, दुसरो धामेन काम लागो काम। ए लागो। भजने प गोविंद चव्हाण बेटा वोन सामती 51 रुपया, निर्मलाबाई चव्हाण बोडी वोन सामती 51 रुपया, आशाबाई तुळशीराम राठोड सामती 11 रुपया, वसंत राठोड सामती 11 रुपया, कमलाबाई राठोड सामती 11 रुपया, पवन चव्हाण सामती 21 रुपया, सुखदेव चव्हाण सामती 11 रुपया, पाराबाई चव्हाण सामती 11 रुपया, ममताबाई राठोड पोती वोन सामती 21 रुपया, संजय चव्हाण सामती 21 रुपया, नामदेव चव्हाण हमार प्रेमी वोन सामती 21 रुपया, संजय चव्हाण वोन सामती 21 रुपया, सुभाष राठोड सामती 51 काई? हा, दोई साळे सामती हमारे, बापूरे साळे सामती, हमारे मामा सामती, वोन सामती 51 51 रुपया, विश्वनाथ राठोड सामती 51 रुपया, गोलू चव्हाण पोतो, वोन सामती 11 रुपया, रितेश चव्हाण पोतो, वोन सामती 11 रुपया। भगवान शिवा भाया, ए प्रभु पवित्र परमात्मा, रामराव बापू छोडन चलेगो आपणे समाजेन, जो बापू चलेगो, जो रामराव बापू छोडन चलेगो, छोडन चलेगो। ए पोरागड आपण संतेर भूमी छ, पोरागड। हा। संतेर भूमी छ, आपणो धाम छ, आपणो धाम। राम राठोड डोंगरगाव सामती 21 रुपया, पाराबाई सुखदेव चव्हाण सामती 21 रुपया, चांगूबाई राठोड पाटोदा सामती 11 रुपया, आशाबाई राठोड लिमखेडी सामती 11 रुपया, उषाबाई राठोड बामणी सामती 11 रुपया, पिंकी पवार पाटोदा सामती 11 रुपया, प्रेमदास चव्हाण बामणी सामती 11 रुपया, राजू चव्हाण बामणी सामती 11 रुपया, माया चव्हाण बामणी सामती 11 रुपया, सतीप राठोड बामणी सामती 21 रुपया, संगीता राठोड बेटी वोन सामती 11 रुपया, प्रेमदास राठोड बामणी वोन सामती 11 रुपया, अंजनाबाई राठोड बेटी वोन सामती 11 रुपया, भगवान शिवाभाया विष्णु राठोड डोंगरगाव हमारे ससरे सामती 51 रुपया, रामराव राठोड संक्राळा कारभारी हमारे कारभारी बापू सामती 51 रुपया, उत्तम चव्हाण भाई वोन सामती 51 रुपया, खुशाल जाधव बामणी सामती 21 रुपया, शेवा राठोड बामणी सामती 21 रुपया। करण कच 2 मिनिट रेखेस काई? पण 2 मिनिट रेखेस ना। बेन दुसरी फेरीन बोल्या, बापू अचानक छोडन चलेगो, परंतु छोड चलेगो रामराव बापू पोरागड, छोड चलेगो रामराव बापू पोरागड। ए जगत मायारी, जगत मायारी, आसो जादू पुना घर। चलेगो बापू ई बामणी रे गड। वा, वा। चलेगो बापू ई बामणी रे गड। ए जगत मायारी, जगत मायारी, आसो बापू पुना घर। बापू छोडगो रंग वडगो, ओरो बोल सेन घडगो। ओरो बोल सेन घडगो, ओरो बोल सेन घडगो। लोक जडगो काम आडगो, मुजूर मनक्या आंग बडगो। मुजूर मनक्या आंग बडगो, मुजूर मनक्या आंग बडगो। ए, चारी धामेरो धाम बापू पोरागड। ए जगत मायारी, आसो जादू पुना घर। जगत मायारी, आसो जादू पुना घर। गोरू माई आयतो योगी, सदा रेन दुखी रोगी। सदा रेन दुखी रोगी, सदा रेन दुखी रोगी। तोरे त्यागी ऊ कोनी रे ढोंगी भोगी। कोनी रे ढोंगी भोगी, कोनी रे ढोंगी भोगी। आड आकी बगाडा। आड आकी बगाडा, जल्दी उठो का। ए जगत मायारी, आसो जादू पुना घर। जगत मायारी, आसो जादू पुना घर। गोरू रे माई आयतो रे योगी। वा रे। सदा रेन सारी दुखी रोगी। अरे भाई वा। भोंगी कोनी वेतो तो। हा। ढोंगी कोनी वेतो तो, हा, येतो तो योगी। हा। अरे जे भोंगी ढोंगी छ। अरे। जेलेम पड़े जमानत छेनी। हा। कारण हमारे, हा। हमारा दादा, हा। आचारी दादा। हा। संक्राळा। नाम काय आपण? हा, पंकज हा, चव्हाण। दादा, पंकज चव्हाण, हा। राहणार संक्राळा तांडावरून सामती 101 रुपया देमच। हा। धन्यवाद, धन्यवाद। वनुरो वडील। हा। दामू दादा। हाव। मजर भजनेन चले गो। हा। खोटो कोनी केरो, स्टेज जागा छी, साधी सुधी एन कच नारदेर गाय। हा। बुद्रुक मनक्या जर बेस गे। हाव रे। पाणी चालू र, लारेर पाणी कोनी पडतो जना बापू। हा। हम जती ताणी भजन बोले। हा। जुनो भजन मार बापू बोलच। हा। ए कणे पाचीर लोकून सेन मालम छ। हा। बापू उठन कोनी जातो तो। हा। सामती हमार भजन 101 रुपया देमाव। धन्यवाद, धन्यवाद करंगच। हा। ए, छोड चले गो रामराव बापू पोरागड। धावो विना 2020 साल, 2020 साल, 2020 साल। शुक्रवार 11 वाजेन गोले गियारी गोरूला। ओदन गोरूप संकट पडो। ओदन गोरूप संकट पडो, जल्दी होटो का। चलेगी शोभा छेनी आबा एकी गोबा। छेनी आबा एकी गोबा, छेनी आबा एकी गोबा। याडी जगदंबा, मारे गोरू रा तुकारी अंबा। मारे गोरू रा तुकारी अंबा, मारे गोरू रा तुकारी अंबा। नामदेव केरो याडी हो। नामदेव केरो याडी होटो जल्दी का। ए जगदंबा याडी, आसो दादू पूना घर। जगदंबा याडी, आसो दादू पूना घर। हो, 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 हो। आणो लागर भाया तोन आणो लागर सेवालाल हे बोला। आणो लागर भाया तोन आणो लागो सेवालाल हे बोला। तारे बिनाई मन बैठालो लागो सेवालाल हे बोला। वेळा वेगी भाया होटो या तोरे। दासर माता। तारी वाट। जय सेवालाल। चुकी बोली वेगी तो तम याडी बापे समान छो, माता बेटा समान छो। हा। प्रोग्राम छ। जय सेवालाल, जय रामराव बापू।